Hello viewers, this is Mahmood and welcome to your first lecture of first year mathematics. Today we are starting unit 1, that is complex numbers. But before we define complex numbers, we need to revise some important sets of numbers that you have already studied. तो हम स्टार्ट करते हैं set of numbers से, ठीक है ना? That is set of numbers, right? तो जो फर्स्ट सेट आपके पास है वो है सेट ऑफ नेचुरल नंबर्स. इस सेट को हम डिनोट करते हैं कैपिटल N से, और इस सेट को हम सेट ऑफ काउंटिंग नंबर्स भी कहते हैं, ठीक है ना? काउंटिंग नंबर्स. तो अब इस सेट में हमारे पास कौन से नंबर्स हैं? तो इस सेट को हमने कहा कि डिनोट करेंगे n से, एंड इट कंटेन्स 1 2 3 4 5 एंड सो ऑन, ठीक है ना? अब ये जो सेट ऑफ नंबर्स हैं, इन सेट ऑफ नंबर्स को हम नेचुरल नंबर्स कहेंगे, ठीक है? दैट इज़ 1 2 3 4 एंड सो ऑन, ठीक है? अच्छा, काउंटिंग नंबर्स हम इसको क्यों कहते हैं? अगर आप देखें तो आपके पास यहाँ पे स्टार्स हैं. अगर मैं आपको कहूँ कि आप इनको काउंट करें तो आप क्या कहोगे कि भाई आपके पास ये पहला स्टार है 1 2 3. सो यू कैन सी कि आपने स्टार्ट कहाँ से लिया काउंटिंग करते वक्त. आपने कहा कि 1 2 3, हमारे पास 3 स्टार्स हैं. आपने ये नहीं कहा कि भाई 0 1 2 एंड सो ऑन, ठीक है? तो हम जब काउंटिंग करते हैं तो हम स्टार्ट 1 से लेते हैं. तो दैट्स वाई हम इनको सेट ऑफ काउंटिंग नंबर्स भी कहते हैं, ठीक है? नाउ द सेकंड सेट इज सेट ऑफ होल नंबर्स. होल नंबर्स. अच्छा, अब इस सेट को हम डिनोट करते हैं कैपिटल W से, ठीक है ना? अब ये सेट क्या होते हैं भाई? आप ये करें कि नेचुरल नंबर्स के साथ आप ज़ीरो को भी इंक्लूड कर दें, तो इस सेट को फिर हम सेट ऑफ होल नंबर्स कहेंगे. दैट इज़ W इज़ इक्वल 0 1 2 3 4 एंड सो ऑन, ठीक है? अब इस सेट को हम कहेंगे दिस इज़ अ सेट ऑफ होल नंबर्स. अच्छा जी, आगे चलते हैं. अच्छा, आपने ये कहा कि भाई 0 1 2 3 4 एंड सो ऑन, ये जो नंबर्स हैं इनको हम होल नंबर्स कहते हैं, ठीक है? अच्छा, इसमें एक चीज़ ये है कि अगर आप ज़ीरो को हटा दें और जो बाकी जो नंबर्स हैं 1 2 3 4 एंड सो ऑन, दीज आर व्हाट वी कॉल्ड पॉजिटिव होल नंबर्स. इनको हम पॉजिटिव होल नंबर्स भी कह सकते हैं, ठीक है? या आप इनको पॉजिटिव नेचुरल नंबर्स भी कह सकते हो, ठीक है? अच्छा, ज़ीरो एक ऐसा नंबर है जो कि ना ही पॉजिटिव है और ना ही ये नेगेटिव है, ठीक है? अच्छा, अगर आपके पास ये जो 1 2 3 4 एंड सो ऑन, ये नंबर अगर पॉजिटिव होल नंबर्स हुए, तो अगर इनका मैं नेगेटिव ले लूँ, लेट्स से -1 -2 -3 -4 एंड सो ऑन, अब ये जो नंबर्स होंगे ये आपके पास नेगेटिव होल नंबर्स कहलाएंगे या नेगेटिव नेचुरल नंबर्स कहलाएंगे, ठीक है? नेगेटिव होल नंबर्स, ठीक है? अच्छा जी, अब हम डिफ़ाइन कर सकते हैं इंटीजर्स, ठीक है? सेट ऑफ इंटीजर्स को आप अगर सेट ऑफ पॉजिटिव होल नंबर्स और नेगेटिव होल नंबर्स और साथ साथ ज़ीरो को कंबाइन करें, एक सेट बनाएं, तो उस सेट को हम क्या कहेंगे? सेट ऑफ इंटीजर्स, ठीक है? थर्ड सेट हमारे पास है
इंटीजर्स को हम डिनोट करेंगे कैपिटल Z से, और इस सेट में हमारे पास क्या होंगे भाई, इस सेट में हमारे पास पॉजिटिव होल नंबर्स होंगे, नेगेटिव होल नंबर्स होंगे और ज़ीरो होगा, ठीक है। दैट इज़ ज़ीरो, ज़ीरो के राइट साइड पे हम पॉजिटिव नंबर्स लेते हैं, दैट इज़ 1 2 3 एंड सो ऑन, और ज़ीरो के लेफ़्ट साइड पे हम नेगेटिव नंबर्स लेते हैं, दैट इज़ -1 -2 -3 एंड सो ऑन। अब ये जो सेट बना, इस सेट को हम सेट ऑफ इंटीजर्स कहते हैं, ठीक है ना। अच्छा, यहाँ पे आपने ये कंफ्यूज नहीं होना कि भाई इनके साथ आपने पॉजिटिव साइन नहीं लगाई, ये अंडरस्टूड होगा। जब किसी नंबर के साथ कोई साइन ना हो तो दैट मीन्स वो पॉजिटिव होगा, ठीक है। अच्छा, अब ये सेट ऑफ इंटीजर्स जो है इसको हम यूँ भी लिख सकते हैं, z इज़ इक्वल 0, जैसा कि मैंने बोला 0 ना पॉजिटिव है ना ही नेगेटिव है, एंड देन +-1 मीन्स positive 1 or negative 1, then +-2 positive 2 or negative 2, the same way positive 3 or negative 3 and so on। ये जो सेट कहलाएगा ये आपके पास सेट ऑफ इंटीजर्स कहलाएगा। गॉट इट? अच्छा जी, अब आगे चलते हैं। जो चौथा हमारे पास सेट है वो है सेट ऑफ रेशनल नंबर्स, ठीक है। द फोर्थ सेट इज़ रेशनल नंबर्स। इसके मैं दो डिफिनीशन करूँगा। एक जो डिफिनीशन होगा वो आपके पास फ्रैक्शन से रिलेटेड होगा, और दूसरा जो डिफिनीशन होगा वो डिसिमल से रिलेटेड होगा, यानी डिसिमल फॉर्म से रिलेटेड होगा। सो रेशनल नंबर्स, दैट इज़ नंबर्स that can be written as a fraction p divided q, where p and q both belongs to set of integers and q not equal to 0। तो ऐसे नंबर्स को हम सेट ऑफ रेशनल नंबर्स कहेंगे, ठीक है। क्या कहा मैंने, अगर आप नंबर्स को किस फॉर्म में लिख सको, दैट इज़ p डिवाइड बाई q फॉर्म में लिख सको। अब p क्या है, p भी इंटीजर होना चाहिए और q जो है वो भी इंटीजर होना चाहिए, और q जो है वो नॉट इक्वल टू 0 होना चाहिए। तो फिर वो नंबर क्या कहलाएगा, रेशनल नंबर्स कहलाएगा। अच्छा, मोर फॉर्मली रेशनल नंबर्स को हम डिनोट करते हैं q से, ठीक है ना। तो सेट रिप्रेजेंटेशन में मैं ये लिख सकता हूँ कि जी q इज़ इक्वल टू, कैसे लिख सकता हूँ, ऑल दोज नंबर्स विच कैन बी रिटन इन द फॉर्म ऑफ p डिवाइडेड बाय q, वेयर p and q must belongs to z, that is set of integers, and q not equal to 0, ठीक है ना, and q not equal to 0। अच्छा, अब इसका मतलब क्या है, आप कोई से दो नंबर्स लेट सपोज आप उठा लें, लेट से 2 डिवाइडेड बाय लेट से 11। अब हम ये चेक करते हैं कि भाई क्या ये रेशनल नंबर है या नहीं, ठीक है। तो फर्स्ट आपने क्या चेक करना है कि भाई ये जो न्यूमरेटर में जो नंबर है 2, इसको आप चेक करें कि भाई क्या ये इंटीजर है। तो क्लियरली 2 जो है वो इंटीजर्स में बिलोंग करता है, यानी 2 इंटीजर है, ठीक है। द सेम डिनोमिनेटर को भी आप चेक करें, दैट इज़ 11 भी आपके पास सेट ऑफ इंटीजर है, ठीक है। ये तो दो कंडीशंस हो गए, और थर्ड कंडीशन क्या है भाई कि डिनोमिनेटर जो है वो 0 नहीं होना चाहिए। तो अगर आप देखें तो डिनोमिनेटर में 11 है और 11 जो है वो 0 के बराबर नहीं है ना, 0 तो नहीं है। तो आप ये कह सकते हो कि ये जो 2 डिवाइडेड बाई 11 है ये आपके पास एक रेशनल नंबर है। क्या है भाई, ये आपके पास एक रेशनल नंबर है, ठीक है ना।
یعنی اگر آپ کے پاس فریکشن میں آ جائے اور آپ سے کوئی پوچھے کہ بھئی کیا یہ ریشنل ہے یا نہیں، تو آپ جسٹ کیا چیک کرو گے، نومیریٹر اینڈ ڈینومینیٹر آپ چیک کریں کہ بھئی نومیریٹر بھی انٹیجر ہونا چاہیے اور ڈینومینیٹر بھی انٹیجر ہونا چاہیے اور ڈینومینیٹر 0 کے برابر نہیں ہونا چاہیے، تو وہ نمبر کیا کہلائے گا، ریشنل نمبر کہلائے گا، ٹھیک ہے نا۔ اچھا یہ ڈینومینیٹر 0 کیوں نہیں ہونا چاہیے؟ تو فار ایگزامپل اگر میں یہ لکھوں 3/0، تو بھئی کیا یہ ریشنل ہے؟ تو آپ کیا چیک کرو گے اگین، نومیریٹر، تو نومیریٹر جو ہے وہ انٹیجر ہے، ڈینومینیٹر بھی انٹیجر ہے، اور تھرڈ جو کنڈیشن تھا کہ ڈینومینیٹر 0 نہیں ہونا چاہیے، تو یہ جو ڈینومینیٹر ہے یہ 0 ہے، تو تھرڈ کنڈیشن فیل ہو رہی ہے، تو ہم یہ کہیں گے کہ اٹس ناٹ اے ریشنل نمبر، ناٹ اے ریشنل نمبر، ٹھیک ہے نا، کیونکہ یہ ڈیفائن ہی نہیں ہے آپ کے پاس۔ 3/0 ایک انڈیفائنڈ ویلیو ہے، ٹھیک ہے، انڈیفائنڈ ہے بھائی، آپ 3 کو 0 پہ ڈیوائڈ نہیں کر سکتے، ٹھیک ہے۔ اچھا جی، اگر آپ یہ کہیں کہ بھائی لیٹ سپوز 0/3 ہو تو پھر کیا یہ ریشنل ہوگا؟ تو آبویسلی اٹس ریشنل نمبر، کیوں؟ کیونکہ نومیریٹر کیا ہے، انٹیجر ہے، ٹھیک ہے نا، یہ بلانگ ٹو انٹیجر ہے۔ سملرلی ڈینومینیٹر 3 ہے جو کہ انٹیجر سے بلانگ کرتا ہے، اور جو ڈینومینیٹر ہے یہ ناٹ ایکول ٹو 0 بھی ہے، تو یہ جو 0/3 ہے یہ ایک ریشنل نمبر ہے، اور 0/3 سے کیا رزلٹ آتا ہے، 0 آتا ہے، تو اٹ مینز 0 جو ہے یہ کیا ہے، یہ ایک ریشنل نمبر ہے۔ سمجھ آ گئی بات؟ Is it okay? Now, let's suppose آپ کے پاس ایک نمبر ہے 4، تو کیا یہ ایک ریشنل نمبر ہے؟ اب دیکھیں نا، 4 جو ہے یہ انٹیجر بھی ہے، 4 ہول نمبر بھی ہے، 4 نیچرل نمبر بھی ہے۔ اب ہم یہ چیک کرتے ہیں کہ بھئی کیا یہ جو 4 ہے یہ ریشنل ہے یا نہیں، تو آپ 4 کو لکھ سکتے ہو نا 4/1، obviously 4/1 سے اگین 4 ہی آنے والا ہے، ٹھیک ہے، سو یو کین رائٹ 4 از ایکول 4/1، ٹھیک ہے، تو اگین نومیریٹر جو ہے وہ 4 انٹیجر سے بلانگ کرتا ہے، ڈینومینیٹر انٹیجر سے بلانگ کرتا ہے، اور ڈینومینیٹر جو ہے وہ 1 ہے جو کہ 0 کے برابر نہیں ہے، تو کلیئرلی یہ جو 4 ہے یہ آپ کا کیا ہوگا، یہ بلانگ کرے گا کس سے، ریشنل نمبر سے۔ سمجھ آ گئی بات؟ اچھا لاسٹ ایگزامپل، لیٹ سپوز 22/7، اب بھائی کیا یہ ریشنل ہے یا ارریشنل؟ تو آبویسلی اٹس اے ریشنل نمبر، ٹھیک ہے نا، یہ کہاں پہ بلانگ کرے گا، یہ ریشنل نمبر میں سے بلانگ کرے گا، ٹھیک ہے۔ اچھا یہ جو سمبل ہے نا یہ والا، یہ آپ کا belongs ٹو کا سمبل ہے، ٹھیک ہے نا، تو 22/7 جو ہے یہ ایک ریشنل نمبر ہے، یعنی ریشنل نمبر سے بلانگ کرتا ہے، کیوں؟ کیونکہ 22 جو ہے یہ بھی انٹیجر ہے، 7 جو ہے یہ بھی انٹیجر ہے، اور 7 یعنی ڈینومینیٹر جو ہے یہ 0 کے برابر بھی نہیں ہے، تو 3 کنڈیشن سارے سیٹسفائی ہو رہے ہیں، تو یہ جو نمبر ہوگا یہ ریشنل نمبر کہلائے گا، ٹھیک ہے۔ اچھا یہ میں نے کہا کہ بھئی یہ جو ڈیفینیشن ہے، یہ ڈیفینیشن جب آپ کے پاس نمبرز کس فارم میں ہو، فریکشن فارم میں ہو، تب جا کے آپ یہ بتا سکتے ہو کہ بھئی یہ نمبر ریشنل ہے یا ارریشنل۔ تو کیسے چیک کرو گے؟ جسٹ چیک دا نومیریٹر اینڈ ڈینومینیٹر، if they are integers and the denominator not equal to 0, so you can say the number is rational، ٹھیک ہے۔ اب ایک اور ایگزامپل لیتے ہیں، لیٹ سپوز اسکوائر روٹ آف 3/2، اب بتائیں بھائی کیا یہ نمبر ریشنل ہے یا نہیں؟ تو آپ چیک کریں کہ نومیریٹر میں جو نمبر ہے یہ تو ہم نے انٹیجرز میں کہیں نہیں دیکھا، تو یہ کیا ہوگا بھائی، ڈز ناٹ بلانگ ٹو انٹیجرز، اینڈ سملرلی جو ڈینومینیٹر ہے 2 یہ آپ کا بلانگ کر رہا ہے انٹیجر سے، تو پہلی کنڈیشن فیل ہو رہی ہے نا، اور جو تھرڈ کنڈیشن ہے ڈینومینیٹر ناٹ ایکول ٹو 0 وہ بھی سیٹسفائی کر رہی ہے، لیکن پہلی جو کنڈیشن ہے کہ نومیریٹر مسٹ بی انٹیجر وہ فیل ہو رہی ہے، تو یہ جو نمبر ہے یہ نمبر کیا ہوگا بھائی، یہ ناٹ ریشنل ہوگا، ٹھیک ہے نا، ناٹ ریشنل نمبر، ٹھیک ہے۔ آئی ہوپ کہ سمجھ آ گئی آپ لوگوں کو۔ اب آتے ہیں اس کی جو سیکنڈ ڈیفینیشن ہے،
जो कि रिलेट करता है डिसिमल फॉर्म में, ठीक है। ये तो आपके पास था ना, जब आपके पास नंबर्स जो हैं वो फ्रैक्शन फॉर्म में हो तब जाके आपने ये कंडीशंस चेक करनी है। और अगर आपके पास आप इस फ्रैक्शन को सिंप्लीफाई करें, फॉर एग्ज़ाम्पल लेट्स से आपने कहा कि भाई 2 डिवाइडेड बाई 5, ठीक है। अब ये 2 डिवाइड बाई 5 जो है क्लियरली ये रेशनल है, बिकॉज न्यूमरेटर इंटीजर, डिनोमिनेटर इंटीजर और डिनोमिनेटर ज़ीरो भी नहीं है, तो ये क्लियरली एक रेशनल है। अगर मैं इसको डिसिमल फॉर्म में कन्वर्ट कर दूं, कैसे कन्वर्ट होगी, तो लॉन्ग डिवीजन आप करें इसकी, तो न्यूमरेटर इनसाइड आ जाएगा, डिनोमिनेटर आउटसाइड आ जाएगा। तो 5 जो है वो तो 2 को डिवाइड नहीं करता, so just put 0, so it will become 20 and just put a point in the quotient. So now 4 times 5 is 20, so ये आपके पास आंसर आ गया इसका। तो अब देखें इसका जो आंसर आ गया वो 0.4 है, ठीक है। तो 0.4 जो होगा वो इक्वलेंट डिसिमल फॉर्म होगा किसका, इस फ्रैक्शन का, ठीक है। तो अगर आपके पास नंबर्स जो हैं वो डिसिमल फॉर्म में आ जाए, नाउ आई एम टॉकिंग अबाउट द डिसिमल फॉर्म, तो अगर आपके पास नंबर जो हैं वो डिसिमल फॉर्म में आ जाए तो फिर आपने कैसे बताना है कि भाई ये जो नंबर है ये रेशनल है और ये नंबर जो है ये इर्रेशनल है, ठीक है। अब डिसिमल में आपके पास दो चीज़ें हैं, एक जो है वो टर्मिनेटिंग डिसिमल है और एक जो है वो नॉन टर्मिनेटिंग डिसिमल है। अगर आप देखें यहाँ पे ये जो हमने फ्रैक्शन कन्वर्ट किया है इस डिसिमल फॉर्म में, तो आप देखें तो ये डिसिमल फॉर्म टर्मिनेटेड है, ठीक है ना, बिकॉज जो रिमाइंडर आ रहा है वो ज़ीरो आ रहा है इस केस में। अगर इसके उलट अगर आप ये नंबर ले लें 1 डिवाइड बाई 3 और अगर आप इसको डिवाइड करना चाहें तो देखें 1 डिवाइड बाई 3, so that is it would become 10, यहाँ पे आपने पॉइंट लगा दी, 3 times 3 is 9, so the remainder is 1, again put 0, 3 times 3 is you can say 9, again 1 remainder, 0 लगा दे, 3 times 3 is 9 and so on। इसी तरह ये साइकिल चलता रहेगा। तो अगर आपके पास 1 डिवाइड बाई 3 आ रहा है तो इसका जो डिसिमल फॉर्म होगा वो 0.333 एंड सो ऑन होगी, ठीक है। अब ये जो फॉर्म है इस फॉर्म को हम क्या कहेंगे भाई, नॉन टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म कहेंगे, नॉन टर्मिनेटिंग फॉर्म, ठीक है। ये जो फर्स्ट वन था 0.4, दिस इज व्हाट वी कॉल्ड टर्मिनेटिंग फॉर्म, ठीक है। तो डिसिमल फॉर्म में आपके पास दो चीज़ें आ गई। पहली जो चीज़ थी वो क्या है भाई, वो आपके पास टर्मिनेटिंग फॉर्म, टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म। तो अगर टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म आ गई, लेट्स सपोज 0.4, 1.256 एंड सेम वे 7.112 एक्सेट्रा, ये जो फॉर्म होगा क्लियरली ये फॉर्म क्या होगा भाई, ये रेशनल कहलाएगा, ठीक है, ये रेशनल कहलाएगा। तो अब यहाँ पे जो नंबर हमने लिखा है 0.4, तो ये फॉर्म कौन सा है, टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म है। तो टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म हमने ये कहा कि भाई वो क्या होगा, वो रेशनल नंबर कहलाएगा। तो 0.4 जो है ये रेशनल नंबर है। अगर आप इसका फ्रैक्शन देखें वो भी 2 डिवाइड बाई 5 है, वो भी रेशनल, तो उसका डिसिमल फॉर्म भी रेशनल होगा। तो एक केस हमने डिस्कस कर ली। दूसरा जो केस है भाई वो आपके पास है कि भाई नॉन टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म, ठीक है ना, नॉन टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म, ठीक है। ये आपके पास नॉन टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म आ गई। नॉन टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म के फर्दर 2 टाइप्स हैं, दैट इज़ रिपीटिंग डिसिमल्स, ठीक है,
रिपीटिंग डिसिमल्स, और इसको रिकरिंग डिसिमल्स भी कहते हैं, ठीक है। और सेकंड जो है वो है आपके पास नॉन रिपीटिंग डिसिमल्स। नॉन रिपीटिंग decimals, or you can say non-recurring decimals. ओके, सो आप देखें यहाँ पे रिपीटिंग डिसिमल्स मीन्स आपने यहाँ पे लिखा 1/3, सो दैट इज़ 0.333 एंड सो ऑन। तो अब ये देखें 0.3333 एंड सो ऑन। तो यहाँ पे जो डिसिमल्स आफ्टर डिसिमल पॉइंट यू कैन से जो डिजिट्स आ रहे हैं वो रिपीट हो रहे हैं 3333 एंड सो ऑन। सो ऐसे नंबर्स को हम क्या कहेंगे, फिर रेशनल ही कहेंगे। एक दूसरा एग्जांपल भी देखें इसमें, लेट्स सपोज 2.42424242 एंड सो ऑन। तो इसमें भी ये जो 42 है ये क्या हो रहा है, रिपीट हो रहा है, और अगेन नॉन टर्मिनेटिंग भी है और फिर रिपीटिंग है। तो ऐसा जब केस होगा तो वो भी आपके पास क्या कहलाएंगे भाई, वो भी आपके पास रेशनल नंबर्स ही कहलाएंगे, ठीक है ना। तो भी ये भी आपके पास क्या हुआ भाई, रेशनल हुआ। और एक केस बच गई और वो केस है नॉन रिपीटिंग डिसिमल्स। लेट सपोज इसका एग्जांपल अगर आप देखें, मैं लिखता हूँ यहाँ पे 4.112600001310 एंड सो ऑन। तो अगर आप देखें तो ये जो नंबर है इसमें कोई नॉन टर्मिनेटिंग तो है लेकिन कोई ख़ास पैटर्न रिपीट नहीं हो रहा, ठीक है। तो ऐसे नंबर्स को फिर हम रेशनल नहीं कह सकते। तो एक ही केस बना, और वो केस कौन सा है, नॉन टर्मिनेटिंग और नॉन रिपीटिंग। तो वो केस आपका क्या होगा, फिर वो नंबर वो आपका इर्रेशनल नंबर कहलाएगा, इर्रेशनल नंबर्स, ठीक है ना। तो ये जो नंबर आया आपके पास ये एक इर्रेशनल नंबर आया, ठीक है। तो हमने दो केसेस डिस्कस किए रेशनल नंबर्स के, फ्रैक्शन फॉर्म। तो जब फ्रैक्शन फॉर्म में आपके पास न्यूमरेटर डिनोमिनेटर दोनों इंटीजर्स हों और डिनोमिनेटर ज़ीरो ना हो तो वो क्या होगा, रेशनल होगा। और फिर डिसिमल फॉर्म में हमने ये कहा कि अगर डिसिमल फॉर्म में फर्दर दो केसेस हैं, अगर टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म आ जाए तो वो रेशनल है, अगर नॉन टर्मिनेटिंग डिसिमल फॉर्म आ जाए तो फिर उसके फर्दर दो केसेस हैं। रिपीटिंग डिसिमल्स आ जाए तो फिर रेशनल होगा, और नॉन रिपीटिंग डिसिमल्स आ जाए तो फिर वो इर्रेशनल नंबर्स कहलाएगा, ठीक है। नाउ फिफ्थ नंबर जो सेट है हमारे पास वो है सेट ऑफ इर्रेशनल नंबर्स। अच्छा, इस सेट को हम डिनोट करेंगे क्यू प्राइम से और क्यू डैश से, ठीक है ना। यानी आप ये कह सकते हो नंबर्स that cannot be written as a fraction. यानी ऐसे नंबर्स जिनको आप फ्रैक्शंस के फॉर्म में ना लिख सकें, ठीक है, दैट इज़ न्यूमरेटर और डिनोमिनेटर जो है वो इंटीजर्स ना हो, तो वो इर्रेशनल नंबर्स कहलाएंगे, ठीक है। दूसरा, अगर आप डिसिमल फॉर्म में अगर आपके पास आ जाए तो उनका जो डियर decimal expansion is non-terminating and non-repeating। यानी अगर आप डिसिमल फॉर्म में देखें तो डिसिमल फॉर्म क्या होगी, नॉन टर्मिनेटिंग होगी और साथ साथ में नॉन रिपीटिंग भी होगी। तो ऐसे नंबर्स को हम इर्रेशनल नंबर्स कहेंगे। फॉर एग्जांपल द वेल नोन एग्जांपल्स आर पाई, √2, √3 और यूलर कांस्टेंट एक्सेट्रा। दीज आर द एग्जांपल्स ऑफ इर्रेशनल नंबर्स, ठीक है। अच्छा जी,
فار ایگزامپل ہم عموماً یہ کلاسز میں یہ ڈسکس ہوتا ہے کہ بھائی پائی کی جو ویلیو ہے وہ 22/7 ہے، ٹھیک ہے. تو یہاں سے یہ کنفیوژن کلیئر ہو جائے گی کہ بھئی پائی کو ہم نے کہا کہ بھئی یہ ایک ارریشنل نمبر ہے، ٹھیک ہے، یہ آپ کے پاس ارریشنل ہے. اور تھوڑی دیر پہلے ہم نے 22/7 کو ہم نے پروف کیا کہ بھئی یہ ریشنل ہے. تو بھئی ریشنل اور ارریشنل کیسے ایکول ہو سکتے ہیں؟ یہ تو ایکول نہیں ہو سکتے، ٹھیک ہے نا. تو اب ذرا دیکھتے ہیں کہ بھئی یہ ہم 22/7 اس کی ویلیو ہے یا نہیں، ٹھیک ہے. تو ذرا آپ اس کو ڈیوائڈ کریں 22/7 کو. سو دیٹ از 22 ان سائڈ، 7 ول بی آؤٹ سائڈ. اور اگر آپ اس کو ڈیوائڈ کریں 7 ٹائمز 3 از 21. دین 1 put 0 and then put point in the quotient. 7 times 1 is 7. Then 3, again put 0. 7 times 4 is 28. Then the remainder is 2. Again put 0. 7 times 2 is 14. Then 6 is the remainder. Then put 0. 8 times 7 is 56. Then put 4. And now 7 times, okay, put 0 here. 7 times 5 is 35. Then put 5 and then 0. 7 times 7 is 49. And then put 1. And again 0. Now 7 times 1 is 7 and so on. Now you can see کہ یہی سائیکل دوبارہ چلتا جائے گا. اگر آپ دیکھیں تو 10 واپس یہاں سے ریپیٹ ہونے سٹارٹ کر دے گا. کلیئر ہے؟ تو مطلب یہ ہوا کہ جی 22/7 کو آپ لکھ سکتے ہو 3.14285.7 14285.7 14285.7 اینڈ سو آن. تو اب دیکھیں 22/7 اگر فریکشن والا ڈیفینیشن اپلائی کریں تو 22 از انٹیجر، 7 از آلسو انٹیجر، 7 ناٹ ایکول ٹو 0، تو یہ ریشنل ہے. اور اگر آپ ڈیسیمل والا اپلائی کریں، ڈیسیمل فارم والا ڈیفینیشن، سو 14285.7 14285.7 14285.7 نان ٹرمینیٹنگ بھی ہے اور ایک پیٹرن جو ہے وہ اس میں کیا ہو رہا ہے، ریپیٹ بھی ہو رہا ہے. تو یہ کلیئرلی ریشنل ہے، ٹھیک ہے. تو پھر ہم یہ پائی کی جو ویلیو ہے یہ 22/7 کیوں لکھتے ہیں؟ تو یہ ہم 22/7 اس کی ایگزیکٹ ویلیو نہیں لکھتے، بلکہ یہ اس کی کیا ہے، اپروکسیمیٹ ویلیو ہے. تو یہ ایکول سائن کی بجائے ہم یہاں پہ اپروکسیمیٹ والا سائن لگائیں گے، یہ والا. سو پائی از اپروکسیمیٹلی ایکول ٹو 22/7. اب یہ کہہ سکتے ہو کہ بھائی 22/7 یہ ایک ریشنل اپروکسیمیٹ نمبر ہے ارریشنل نمبر پائی کا. سمجھ آ گئی بات؟ اوکے. تو ارریشنل نمبرز بھی کلیئر ہو گئی. اب آتے ہیں فائنل جو سیٹ ہے، دیٹ از واٹ وی کال سیٹ آف ریئل نمبرز. ناؤ دا سکستھ سیٹ از سیٹ آف ریئل نمبرز. اچھا، اس سیٹ کو ہم ڈینوٹ کریں گے کیپٹل آر سے، ٹھیک ہے. اور اس کی ڈیفینیشن کیا ہوگی؟ اس کی ڈیفینیشن ہوگی combination of rational and irrational numbers. یعنی اگر آپ ریشنل نمبرز اور ارریشنل نمبرز کو کمبائن کریں تو اس سے ایک بڑا سیٹ بنے گا، اور اس سیٹ کو ہم سیٹ آف ریئل نمبرز کہیں گے، ٹھیک ہے. میتھمیٹیکلی آپ یہ کہہ سکتے ہو کہ بھائی سیٹ آف ریئل نمبر آر از ایکول ٹو دا ریشنل یونین ارریشنل نمبر. کیوں کو ہم ڈینوٹ کرتے ہیں ریشنل نمبرز کے لیے اور کیو پرائم کو ہم ارریشنل نمبرز کے لیے
ڈینوٹ کرتے ہیں. ٹھیک ہے. فار ایگزامپل کیا ہے بھائی؟ 2 یہ ایک ریشنل نمبر ہے، ریئل نمبر ہے. ٹھیک ہے نا، ریشنل بھی ہے تو ریئل ہو گیا. سملرلی اسکوائر روٹ آف 2 یہ ایک ارریشنل ہے تو یہ ریئل بھی ہے. ٹھیک ہے. کمبائن کر کے ہم نے لکھا پھائی ای لیٹ سپوز -17 3 ڈیوائڈ بائی 4 ایکسیٹرا. یہ جو سارے نمبرز ہیں یہ ریئل نمبرز ہیں. سمجھ آ گئی بات؟ تو ہم نے کیا کیا کہ ریشنل اور ارریشنل نمبرز کو ہم نے کمبائن کر کے ایک بڑا سیٹ بنایا اور اس کو ہم نے کہا کہ بھئی یہ سیٹ آف ریئل نمبرز ہے. ٹھیک ہے.